बापा खरा नहीं खरा हालिया ही ना खरा केनता हो कि देखो कहाँ आनी चल बुआ गो हनस मिलला है बोलो तेल सरीवा तेरा नहीं अदा लहसुन प्याज प्याज केते किलो हो प्याज 25 गुआस सोनू ढाल दो चल ढाल दे गुआस सोनी भेंडी एटा माने 31 बढ़िया আছে তো रो केते कहलो आ 230 से 130 बोल दे 230 ई तीबा ना की के बेट बासी दे टिके ये भाजी अधा नहीं बासी सार बात ले तो ए ना खरा पले आ देख नु खरा नीचे दुष्ट पिला चारी आड़े चप्पल फिकी बुलसी टूटे जे ओ बेटा